कंदकोट में मिल्कियती तकरार तां हिकु धुर जो ॿिए धुर जे घर ते चढ़ाई झेड़ो भंजनरा ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस। कंदकोट ख्वाजा बिरादरी में मिल्कियती तकरार शिदत बरक़रार। कंदकोट जे समाज सुधारक ख्वाजा मोहम्मद अंजुम पंहिंजे पुटनि एडवोकेट शहज़ाद अंजुम ऐं ज़िया रहमान ख्वाजा सां गॾु कंदकोट प्रेस क्लब में हिकु पुरहजूम प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त कंदकोट ख्वाजा पाड़े में मुंहिंजी 2333 फुट जॻह ठहियल आहे, जंहिंजो कब्ज़ो खातो ऐं समूरा काग़ज़ मुंहिंजे नाले ते आहिनि। 22 सालनि में कोर्टनि मां समूरा केस मूं खटिया आहिनि, जॾहिं त काल्ह मुंहिंजे घर में घिरी मुंहिंजे भाइरनि ऐं मिटनि माइटनि पुटनि मथां हमिलो कयो। जॻह में कम ते बीठल पोरियतनि ऐं पाड़े वारनि झेड़ो टारियो, जंहिंजो असां मथां कुझु ॾींहंनि में ही टियों हमिलो आहे। उन्हनि इहो बि इल्ज़ाम मढ़ियो त सेशन कोर्ट कंदकोट जे हुकुम बावजूदि क़ानूनी तहफ़्फ़ुज़ फ़राहम करणु, कानून हथ में खणण ख़िलाफ़ कार्रवाई जो हुकुम ॾिनो। तंहिं बावजूदि थाणे ए सेक्शन कंदकोट जी पुलिस असां मथां हमिलो कंदड़नि ख़ालिद अमीन, डॉक्टर वकार इस्लाम ख्वाजा, ज़ुबैर अहमद ख्वाजा, शहाबुद्दीन ख्वाजा, नवीद अमीन, काशिफ़ फज़ल शेख ऐं उन्हनि जे पुटनि समेत ॿियनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई कोन अमल में आंदी आहे। उन्हनि वसवारनि चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट, डिप्टी कमिश्नर कश्मीर, SSP कश्मीर कंदकोट खां मुतालबो कयो आहे त मिल्कियती तकरार ॼाणाए झेड़ो कंदड़नि ख़िलाफ़ क़ानूनी जोॻो क़दम खंयो वञे।